એ આછું ડિસીઝ તો સહી જેરો આયા મરી वियो आहे ॾिसांसि हैं हैं अबा अबा चाची हैं हैं सा सा अथसि हासी पाणी ॾिसांसि किथे पाणी हमरा बेहोश लॻो पियो हा पाणी मिलियो हा इतां भरिया हा इतां इहा बुक खण हा खण भले हाँ अच पहुतुसि तूं बसि परेशान न थी हा पहुची वियुसि इजो पहुची वियुसि हा इहो हा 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 हिते ॿारे छॾी चाचा मूंखे अलाए छा थो थिए जल्दी कर चाचा जल्दी कर मूंखे अलाए छा थो थिए चाचा चाचा जल्दी कर चाचा मूंखे अलाए छा थो थिए बसि मां मरी वेंदुसि जल्दी कर चाचा तूं परेशान न थी बाबल तोखे हींअर ई खणी था हलूं अस्पताल तूं परेशान छो थो थी बसि हीअं हलियासीं हीअं पहुतासीं हल बाबा देरी न आहे हा पहुची वियासीं बसि तूं खफ़ो लाया वञ बाबा हा लाइ झंग जो ख़्यालु वॾो कर हा सही आहे पंहिंजो कमु थी वियो हा हितां हिते वेहीसि पंहिंजे पेट जो सूरु वियो हलियो हाणे त थी वियासीं टाइट वाह वाह बटड़ो खोलियो ॾिसूं 500 रुपया भाग पंहिंजा त खुली विया अहिड़े ऐं भाग बसि थोरो उस में सरणो पियो बाक़ी कमु सिधो लॻो पिया नोट 500 वारो मिली वियो बाक़ी छा खपे हा बसि इहो ई त कमु लॻो पियो आहे न को मसइलो ई न आहे मन लॻो पियो आहे कमु वाह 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 अरे चाचा तूं छा चाचा तूं वारो बटू अलाए मूं वटि कीअं अची वियो हा अरे ख़बर पवंदे ई ठोकी थो मैं पादर बटू अरे गोड़ अरे धो करे भागो हलियो हे किथे आहे काॾे वियो हे छपाके जो पुटु करे गोल आजू गोल अरे हेॾे भागे खे गोल तूं न छॾिणो आहे हिनखे कतई न छॾिणो आहे ने भागो काॾे वियो छपाके जो पुटु को असां सां किथे आहे ने भागो लभे ई कोन थो ज़मीन में घुतईं छा कारो मुंहुं थिएसि सॼो कमु दरहम बरहम करे छॾी न चङाई कयूं हा न सूर खाऊं हा मरी वियासीं अड़े ने भागो न वेंदे हा अरे भाग खुली विया बटू मिली वियो ॿियो इहे थिए ख़ौफ़ में न वेंदो आहे चूतो खायो कॾहिं न वेंदो बसि वरितोमांसि सुख थो कयासीं पद हरायांसि पुलिस जे हवाले थो कयासीं न छॾींदोमांसि अरे हीअ छा थो अरे स्कूटर अरे ख़ुदा जी ॿार पवई ने भागा अरे कारो मुंहुं थियई गाॾी
अड़े बड़े अड़े आ तूं कारो मुंहुं थी हुई ॿियोरी सभु तबाह थी हुई तबाह अल्लाह मारे छॾी हिकिड़े 500 जे करे गाॾी विझाए विधई उठ वियो महार बचाई अड़े कारो मुंहुं थियई न सुधरे आ चूड़े न सुधरे हड़ वई अड़े घोड़ा हल्ला बढ़िया Subscribe to my channel. And also press this bell icon.